मृदङ्गं प्राणिनां वृण्यवासं रक्षोतिप्रवाणं शुद्धतत्त्वं भजामि नमः स्वाहा श्री विराट विश्वकर्मण इदं नमः यतो यथत्तं वदामि तदेव बुद्धिं च विद्यां प्रतिभां चिराय होत्रत्तां तमेधामृतं बलं च प्रजा आवृत्तमात्रयामि नमः स्वाहा श्री विराट विश्वकर्म परमेश्वराय इदं नमः अस्तयजमान यजमानस्याङ्गत्वेनाः भो स्वाहा अग्नया इदं नाम भुव स्वाहा अभ्या इदं नाम सुव स्वाहा वायवा इदं नमः भोर्भुवस्तु स्वाहा स्वस्ते प्रजापतय इदं नमः स्वाहा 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 देवासुतप्रासावीहि इति समन्ततः आचम्यपूर्वोक्त एवं न चेतनावृत्तायां प्रवैतोः सर्वदेवताः तेन होमाख्यं कर्मणे करिष्ये गानावत्य होमाख्यं कर्म करिष्ये ओम गं स्वाहा महागणाधिपतया इदं नमः ओम गं ह्रीं ह्रीं नमः स्वाहा महागणाधिपतया इदं नमः ओम गं ह्रीं ह्रीं चित्तप्रसादनाय नमो नमः स्वाहा महागणाधिपतया इदं नमः ओम गं ह्रीं ह्रीं वर्तमानाय नमो नमः स्वाहा महागणाधिपतया इदं नमः ओम गं ह्रीं ह्रीं वर्तमान